घोटकी में खबर ईंदा हलूं त म्यूनिसिपल कमेटी घोटकी सॼे शहर में गैर कानूनी हद दख़लनि खिलाफ़ ऑपरेशन शुरू करे छॾियो आहे। दुकानदार पंहिंजा गैर कानूनी हद दख़लियूं हटाए वञण ॿी सूरत में संदन खिलाफ़ कानूनी कार्रवाई कई वेंदी। शहरनि जे मुसलसल शिकायतुनि ऐं सूबाई वज़ीर ॾियाम इकरामुल्लाह धारे जो म्यूनिसिपल कमेटी घोटकी जे चेयरमैन जो उम्मीदवार ॾियाम आसिफ रज़ाक, धारे जो असिस्टेंट कमिश्नर ऐं एडमिनिस्ट्रेटर म्यूनिसिपल कमेटी राना मोहसिन इम्तियाज़ जी हिदायतुनि ते शहर में वधंदड़ गैर कानूनी हद दख़लनि खिलाफ़ ऑपरेशन कयो वियो आहे। उन सिलसिले में चीफ म्यूनिसिपल ऑफिसर घोटकी कमर ज़मान इंटर जी निगरानी में इंक्रोचमेंट ऑफिसर अब्दुल गफ़ार चाचड़, राजा अफजाल हैदर, टैक्स इंस्पेक्टर आफ्ताब भुट्टो ऐं म्यूनिसिपल अमले माथेलो रोड, स्टेशन रोड, अस्मतुल्ला मार्केट ऐं ॿियनि मार्केटुनि मां गैर कानूनी हद दख़लनि खिलाफ़ ऑपरेशन करे केतिरनि दुकानदारनि जो सामान ज़ब्त करे छॾियो। उन मौके ते चीफ म्यूनिसिपल ऑफिसर कमर ज़मान इंटर साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त हफ़्ते असांजी हिकिड़ी मीटिंग थी हुई शहरी इताद वारनि सां। असांजी जेके बि तंज़ीमूं आहिनि उन्हनि सां असांजी हिकिड़ी मीटिंग थी हुई इन इंक्रोचमेंट जे बारे में। पोइ उन में असां जेके फ़ैसिला कया हुआसीं त असां रेडी वारनि खे मख़सूस जॻहुनि ते मोकिलींदासीं, मोटरसाइकिलनि वारनि लाइ हिकु प्रॉपर पार्किंग जो अरेंजमेंट कंदासीं जीअं असांजे शहरी इन तकलीफ़ खां बची सघनि ऐं शहर में आसानी सां अची वञी सघनि। उन सिलसिले में जो असांजो सॼो एंटी इंक्रोचमेंट ड्राइव बि हुई, सॉफ्ट इंक्रोचमेंट जेका आहे उनजी ड्राइव बि हुई, जंहिंमें असां जेके मुख़्तलिफ़ पॉइंटूं हुयूं जेके असां अॻ में निशानदेही कई हुई उनजी विज़िट कईसीं त असां उते कहिड़ो लाहेअमल जोड़े उन्हनि रेवड़ी वारनि खे उन शिफ्ट कयूं। शहर जा मुख्य चौक जिते जिते तमामु घणी असां जेके कंजस्टेड एरिया हूंदी आहे, स्कूल टाइम में रस्तो बंदि हूंदो आहे, असांजी पहिरीं प्रायोरिटी इहो हुई त असां उनखे जेको आहे साफ़ु करे सघूं। उन सिलसिले में असां अॼु मुख़्तलिफ़ चौकनि ते हुआसीं, उते जेके रिक्शे वारा, रेड़ियुनि वारा, जेके बि रोड असां जेके तंग करे बीठा हुआ उनखे असां उते रिमूव करायोसीं। ऐं उनखां पोइ असां इहा स्ट्रेटजी ठाही आहे त कोशिशि इहा आहे त 12 खां 3 बजे ताईं जेको स्कूल टाइम आहे या उन वक़्तु तमामु रश थिए थी उन में असां ईअं त शहर जे जेके बि चौक आहिनि उते असां कंहिं रेड़ी रिक्शे वारे खे बीहण न ॾियो। जी, पैगाम असां वाज़े इहो ॾेई बि आया आहियूं त अॼु असां पहिरें विज़िट जे मौक़े ते इहो कयोसीं त बाबा पंहिंजा पंहिंजा जेको तव्हांजो सामान दुकान खां ॿाहिरि आहे, तव्हांजो दुकान ख़ाली पियो आहे, सामान उन्हनि जो रोड ते पियो आहे। उन सिलसिले में असां कुझु दोस्तनि जो अॼु दुकानदारनि जो कुझु सामान बि खणायोसीं जेके माना रिपीटेडली चवण जे बावजूदि बि उन ते अमल न पिया कनि। पोइ उन्हनि जो कुझु सामान बि खणायूं, उन्हनि जा साइन बोर्ड रस्तनि ते विच ते पिया आहिनि, मोटरसाइकिल जी पार्किंग हुई त जंहिं जी असांजी कोई असां उन वक़्तु ई ऑन स्पॉट उन्हनि खे पोइ हिते करायोसीं। बाक़ी उन्हनि खे डायरेक्शन बि इहो ॾेई आयूं त महिरबानी करे पंहिंजो सामान पंहिंजी दुकान जे अंदरि रखनि जीअं शहरनि खे तकलीफ़ न अचे। जेको असां सामान कलेक्ट करे आया आहियूं उहो जॾहिं असांखे रिकवर करणु ईंदा त असां उनखे लाज़मी फाइन कंदासीं। ऐं हीअ ऑपरेशन सॉफ्ट वारो त असांजो तेसि ताईं जारी रहंदो जेसि ताईं असां हिननि खे शहर वारनि खे मुकमिल तौर ते सहूलियत मुहैया नथा कयूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।